प्रार्थना में लेट काहे आवत रही सुना घरे माई खाए बना के ना देली सुबह सुबह जल्दी आवे जाला तो जब प्रार्थना हो जाता तब तनिक आवत रही सब मार खइबा लोग। हाँ चलो लोग अपन अपन पहले सबकी हाजिरी बोला लोग। रोल नंबर 1 यस मैडम 2 यस मैडम 3 यस मैडम कहाँ रहत कहाँ तर ध्यान बाटे 4 यस मैडम 5 यस मैडम 6 यस मैडम 7 यस मैडम क्या है ना पढ़ाई के मजाक करता लोग मारे में जी के रह जेबे तो बहिन काहे आइल रे पढ़े सर जी गोल नवल मैडम जी गोल बेड दवाई के का कर भइल बाटे बुखार लग बा। हां त हाथ गोड़ धोई के नहीं खात में कितना बीमारी फैल बच्चों बैठ बैठ और बोलती है कहां से आवे के दवाई वही खा के मैडम जी हो तो अपन हाजिरी बोलना ही नहीं पड़ा रे लौंडा है ना तो तू हाजिरी कहां बोल रहा कहां खोल रहे है बोली है मैडम जी झूठ कहते मैंने झूठ बोलती है मैडम जी ना बोला है पर बोल रहे तो हाजिरी कहां बनल बाटे बोली गधा गिरी ना छोड़बा मारे में जी के डंडा से रह जइबा झूठ कहते तू एकरा घर के बगल में रहलू हां काले के पापा के बोला के तंग नहीं होता एगो करन नहीं खाई के रे भाई कारण देखा नहीं कारण के गुल्ली डंडा ओकर त खानदानी हटे पैसा लेट से आवेला आज ई तो को मार के मुझे मार गुल्ली डंडा खेलता रहा कौन है चलो गुल्ली डंडा रो हां बापा चाचा कौन चलो मैडम जी बोलाओ तो कतन जाना पढ़ लेम कबो हम ठीक बाटे आवे दो कहते तब तो कर दुख हरन छोड़ाव तनी। अच्छा कल ताश देलवा निके के याद कइले हाथ उठा हां ए तू रे खै याद कइले मुंह चेरो तो मारम डंट में से साफ है कि मैं खी मार तो देह में के डरे भुलावे बड़े से अरे करे और पढ़ाई पढ़ लिए चलो क से कबूतर ऐसे से कबूतर बोला सा घास से खरगोश घास से गमला घास से गमला घोड़ से घोड़ी घास से घोड़ी वैसे बोला लो घास से कुछ ना घास से चुना चौ से चापा चौ से चम्मच छौ से छाता छ से छाता जस नहीं जस जहाज ए जस जहाज जैसे जहाज होला हां जस जहाज जस जहाज जस झंडा जस झंडा यहाँ से कुछ ना जस चुना दस टमाटर टमाटर दस ठठेरा दस ठठेरा दस से डमरू दस से डमरू अब तू बैठ ए तू आ सुनाओ नहीं किया हमरा ये बा नहीं खे यार हे जाओ आओ मुर्गा बन जा मुर्गा बन भाई पढ़े लिखे तो गुली डंडा खेलता मैडम जी दिए पला दो कि कोई लड़ा ना धनाई बिगड़ल लइका बाटे नु पैसा ही मुर्गा बन जाला टंगड़ी पे हाथ निकाल के कान पकड़ बन मुर्गा मन तो कहता कि मार के अंडा दिवा दिए जी की बेशरम मैडम जी आई लव यू अरे हेता लेट से काहे ले रे लेट से काहे ले रे ये ना आई लव यू बोले के सिखलो सर हमर चाचा आई लव यू का मतलब का होला मन तो करता मारी उठक बैठक कर 20 बार उठक बैठक कर समय ना हटे आसुन सुसुन रे लौंडा आते कहत रहले ह कि मैडम जी का कर लियो हम गुल्ली डंडा खेल के जाए देखता कानवा ओइठम के जी के रह जइबो तो बेल्ट काहे से लगरे रे आ जूता काहे से पहन के रे हैं जूता खड़ी तो किनवा के ना हो स्कूल में आपको तो जूता मोजा पहन के जाला टाई लगा के तो टाई एक ए बच्चा तो जाए के माई के बुला के लेके आवता तो ये पूछी कि जूता कपड़ा के ध्यान ना रखेली कर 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 एक दो पांच ले जी के मुर्गा बराबर रहो बदमाश कहीं का पढ़े लिखे का हइये नहीं है चलो तू आ भले सुना दो मैडम जी आई लव यू क्या कहले हां आई लव यू ई के सिखल बारे ई के चाचा सिखल में सिखले रहो का कहलो हम तो चाचा मैडम जी के जाके आई लव यू कह दिए तो तेरा पूछले कि आई लव यू का मतलब का होला तोरा के मारला से का बात तोरा चाचा के तोरा माई के मारे के चाहिए ए बच्चा तोरा के कहला रे कहनी है हम कहनी है जा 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 भाई साथ ही लइका बिगोड़ गइल बड़ा सही भगवान के पढ़ाओ तू उठा बैठक कर उठा बैठक हेतना लेट से हो जाला
लेट से हो जाला भविष्य के चिंता नहीं है गुल्ली डंडा खेला से जिंदगी पार होई रे बच्चा जो जो तरीके माई के बुला के क्या होता एकरा चाचा के एक और दू खरम साथे में छोड़ाई 3 4 5 एकर हाजिरी कितना होता है 4 मैडम जी 7 था 7 नंबर बाटे अभी तुम्हारा कपाट का हो मैडम जी कुछ छोटी भी जाए का कुलोसा हमार लइका तो ऐसा ना हो माने लोग लोग लइका के इहे संस्कार देनी लोग हेने आई तो का बोली हई आके राउर लइका कहता है जो बैठ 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 इहे सब सिखावली अपना बच्चा के ना जी ऐसा नंबर लइका ना रे ना तिहने उतर रे का बोले रे ना आई मैडम के बतिया ऐसा नंबर लइका हॉटलाइन ना आटे रे वो कैसे कह दी का बोले रे तू आई लव यू बोल देखी तो के कॉल कहे के रे हां चाचा बोल देखी संस्कार दी बच्चन हइसे रही पढ़ी लिखी कुछ ना ना देखी इहो कहा तनु के हमर चाचा कहलहन एकरा त मालूम बा ना अब गोतिया के या पटीदार के तरह बात जानते बानी उ जानत हन के तो लइका बिगड़ जेता हमरा खुशी बच्चा के मिली कंट्रोल में रखी महाराज अब के कह चाचा जरूर रहा करे हां मामा कहीं तो कहत हूं जो मैडम जी जा तनी घर तक बुझारा तनी ई कोनो मतलब भइल अपन बेटा के ना बच्चा रोज रोज स्कूल लेट से आवेला ई का करेला जी रे खाना बना के समय पे ना खियावनी काहे ना ए दादा हम तो खाए बना के रोटी भुजिया छुचरो को जौने लाला का खिया के भेजी ना सिक रहा है हर वक्त ई लइका एकदम लेट से आवत है कबो समय से पढ़े आवे और आवे तो बहुत बदमाशी करला ध्यान दी अरे तेरे की ये सिखा के भेजी ना कि मैडम जी बदमाश करिए जाके पढ़ आज के बाद ऐसे शिकायत सुने के मिला तो नती लागम मारे ना जानम कि तू बेटा आगे काढ़ो हम देखिए अपना बेटा बेटी के ना साका के रखी ना जी टोला में सब केहू से बेसी हम मारी ना डांटी ना बच्चा के ध्यान दे ठीक ठीक है तनी पढ़ाई हमर कर जतन भगवान जी रहता है जन तनी कपड़ा बटोरे आज के बाद तार देख दूर दे कल कहत हन कि मम्मी की तबीयत खराब है इसलिए लेट आई मम्मी की तबीयत खराब झूठ बोल दिया था रख दे ना जी नमस्ते कहनी है कि जो हमार के मामा घर गेल बे 1 महीना खतरा तो जन नहीं कानूनी कपड़ा उपड़ा के पैसा छात्रवृत्ति वाला मिलेला उ ना मिली 600 रुपया वा मने रउआ लोग के तनिको बुद्धि ज्ञान नहीं है मामा की का करे गइल बेरा और बच्चा अरे हम मामा घरे शादी पड़ल वाला शादी ब्याह से ओकर जिंदगी पार लग जाई वही खातिर पढ़ाता नहीं का कि 18 सब तो होई न गला रउआ शादी ब्याह करके पार घर लगा दे ऐसा बात नहीं कि हमरा समाज ना मिल बाल बच्चा बड़ा से 4-5 को सब रउआ लोग के बुद्धि ना हो बाल बच्चा पैदा कर देनी लोग पैदा करके कैसे बाल पोस के सियान करके भाई सब बुद्धि ना हो बच्चा के भेज देले वाली नहीं हर आया गनी है जब पूछे खातिर कि चावल कब मिली है दाल कब मिली है कपड़ा कब मिली का महाराज कैसे लोग बानी लोग कैसे समाज के लोग विकसित करम लोग जाए भी छोड़ी ना का करब सब घर दुआर के देखम ना तो कैसे होई वैसे सोचनी के बड़की छोड़ी के भेज दी तो ओकर जे चली ठीक है खबर दिवा दे हम तनी ई ट्यूशन में हमार घर है हे जे ई सब बात नहीं है हमरा पता ना हम बताम स्कूल में आके पता कर ले कहिया फॉर्म भराई कहिया चावल स्कूल में रोवा पढ़ावे तो तनी रोवा कह दे हम जे बताई तो हम लेके चल जाओ पढ़ावे के कहा मैडम जी उन्हीं पर लगल रुको हम जाई रोगा आके स्कूल में अपन पता कर ले खबर दिवा दे हम आके लेके चल जाई ऐसा ऐसा लोग बा हे भगवान बाल बच्चा के भेज तब घूमे खातिर पढ़ाई और भविष्य से कोनो चिंता नहीं है आ दाल आ चावल खातिर स्कूल से लेके घर ले पहुंच जाता चल से ते और ते तू सुना मैडम जी पूरी पर का मैडम जी अभी आज छुट्टी कर दी का